छोड़ों नहीं। अरे संगवारी तैं, अरे जोहार ले जय। अरे भैया जोहार ले। अरे मोर भाई जोहार ले जी। जोहार ले जी। लड़का, अरे देखे लड़का ला, मैं मस्त बिकट दिन में संघरे करके जोहार ले कहत हूँ, त डोहार ले कथस रे। अरे भैया, हाँ? भैया राम राम नी कथे जी। अरे हाँ भैया, राम राम। जय राम भैया। अरे सुनत हस देवनाथ भाई? हाँ जी। अरे कहाँ थस, कहाँ जात हस जी? मैं ते डहा घूमे बर आए हँव भैया। अरे ये डहन घूमे बर आए हस? हाँ जी। अरे सुनत हस देवनाथ भाई? हाँ। अरे धन्य हमर भाग। भाग भैया। ये मानव तन ला पाए हन। पाए हन जी। अरे सुनत हस देवनाथ भाई? हाँ। अरे धन्य हमर भाग, जे मानव तन ला पाए हन। पाए हन जी। और होइस प्रभु के असीम कृपा, त ये गाँव म हन, अउ ये चार गंगा के दर्शन ला पाए हन। भैया। काय जी? ये डहन के मन गंगा ए जी। हाँ जी, ये मन गंगा ए। अउ कस भैया? काय जी? यहू मन गंगा ए जी। हाँ जी, यहू मन गंगा ए। त भैया। काय रे? गंगा मन घलो सलवार सूट ला पहिरथे भैया। अरे, ये समाज में बैठे नाम रूपी गंगा ए मोर भाई। अइसे भैया? अरे सुनत हस भैया? हाँ? मोला एक हफ्ता होगे नहाए, आज इही गंगा में नहा लेथों। ये ते कते गंगा में नहा जाथस जी? इही गंगा में भैया। अरे सुनत हस देवनाथ भाई? हाँ। अरे मैं जेन गंगा के बात करेंव ना, अरे वो गंगा ल ते समझ नहीं पाए। नहीं समझेंव। अजय गंगा तीन प्रकार के होथे। कइसे भैया? ये जे ते अभी नहाए बर जात रहे ना, हाँ। ये समाज रूपी गंगा ए मोर भाई। हो भैया। अउ दूसर गंगा वो, हाँ। जे गांव के जम्मो दाई दीदी भाई बहिनी मन अपन तन के मैला धोए बर जेन नदी नरवा में जाथे ना भाई। जाथे भैया। अरे वो दूसर गंगा ए। अउ तीसर गंगा जी? अरे तीसर गंगा पूछत हस देवनाथ भाई। हो भैया। अरे तीसर गंगा वो जी, जब ये हमर मानव रूपी तन ह मुक्ति पा जाथे ना भाई। पाथे भैया। तो हमर अस्थि ला ठंडा करे बर जेन राजन जेन गंगा में लेगथे ना भाई। लेगथे भैया। अरे वही तो तीसर गंगा कहलाथे। अरे वाह भैया, आज मोला ज्ञान के बात बता दे भैया, पाँव परत हँव भैया। खुश रह देवनाथ भाई। हाँ। फेर सुनत हस देवनाथ भाई? हाँ जी। ये जतिक भी दाई दीदी भाई बहिनी मन बैठे ना, ये मन सब तोर मुँह ला जोहत हे जी अब। भैया, हाँ? ये मन सब मोर मुँह ला जोहत हे। हाँ। मैं जान रहेंव भैया। काला जी? ये मन काबर मोर मुँह ला जोहत हे ते। काबर? भैया, हाँ। मोर मुँह ले कुछु निकलही, हाँ। लड्डू पेड़ा, तेला धरबो अउ घर जाबो कहिके देखत हे। अरे, ये मन तो अभी भंडारा म दबा के भात बासी खाए हे जी। हव, खा का हो? नहीं, तेहा पोरसबे तान खाही। ओ भैया। अरे, सुनत हस देवनाथ भाई। हाँ। ये संत समाज काबर सेकलाय हे पता हे? काबर भैया? अरे, भगवान के भजन करबो, भगवान के कीर्तन करबो करके सेकलाय हे भाई। अरे भैया। त मैं भगवान के मस्त भजन कीर्तन करत हूँ। हाँ। तेहा ध्यान लगा के सुनबे। बिल्कुल भैया। ठीक हे भैया। बोले राजा रामचंद्र की जय। सदा भवानी दाहिने, सदा भवानी दाहिने, सन्मुख रहे गणेश जी। पांच देव मिल रक्षा करे मोर भैया, ब्रह्मा विष्णु महेश जी। अरे धन्य हमर भाई, जे पावन ग्राम में हमला आए के अवसर मिलिस। अरे सुनत हस, वाह, ले देखे लड़का ला, मैं मस्त ध्यान लगा के सुनत होही कहत हूँ, ते ध्यान लगा के सुतत हे। अविनाश, ए, अरे का करत हस तेहा? चिकन बिगाड़ के रख दे का? अरे काला बिगाड़ के रख देंव जी? अरे अभी मैं का देखत रहेंव? हाँ। का नी देखत रहेंव? हाँ। चिकन बिगाड़ के रख दे। अरे त काला बिगाड़ के रख देंव? सुनत हस भैया? हाँ। मैं सपना म का देखत रहेंव जानथस? अरे का देखत रहे जी? मैं सपना म ना मस्त सन्नी देओल कस ना वहाँ पाकिस्तान ले बाई लात रहेंव जी। अरे सनी देओल, ले देखे, ये कतिक झन वहाँ पाकिस्तान चल दिस अउ वहाँ सनी देओल कस बाई लानत रहे। सपना म भैया। अरे ये सपना के बात ला छोड़। हाँ। अरे मस्त भगवान के भजन कीर्तन सुनात हूँ जी। त काला सुनातेंव भैया? रामायण के दोहा चौपाई सुना देते मोर भाई। अरे भैया, हाँ। ते रामायण कथस जी? अरे हव जी। अरे रामायण के त मैं टीकाकार हूँ जी। टीकाकार हस भैया? हव भैया। ले न भैया रामायण सुना डार जी। त सुनबे जी। अरे हव भैया। हाँ, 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 हाँ। वाह भैया, वाह। हाँ, हाँ, हाँ। आनंद प्रिय भैया। ला, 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 ला। ते हा? अरे भैया, अभी मैं सुअर ला धरत रहेंव जी। अरे, अरे, अइसनो कोनो सुअर धरथे जी? हाँ? अरे, बने सुग्घर ढंग ले सुअर धरथे, अउ ये का लाला लू करत हस ते हा? अरे, सुअर ला धरत रहेंव कथों जी। अरे, सुअर वाला छोड़। हाँ? अउ मस्त भगवान के भजन कीर्तन सुना जी, रामायण सुना ते हा। त सुनबे भैया। अरे हाँ भैया। हाँ, देखा है पहली बार। ये रामायण के बात हे भैया। हाँ भैया, ये रामायण के बात हे भैया। अरे हाँ भैया, रामायण के बात हे। सुनबे? अरे हाँ। हाँ, देखा है पहली बार साजन के आंखों में प्यार। कस रे? अरे, ये रामायण के बात हे। हाँ भैया। अरे, अरे, संत गोस्वामी तुलसीदास सात कांड के रचना करे मोर भाई। फेर कदे करके कांड में दिखाए पहली बार। भैया, ये अरण्य कांड के बात हे भैया। अरण्य कांड? हाँ। माने जंगल के कांड। हाँ भैया। अरे, का होइस बने बता भाई, मैं कुछु नहीं जानों। वहाँ कोन रहिसे जानथस? अरे, कोन रहिसे भैया? तोर जैसे नारी। मैं तोला नारी नजर आथों रे? आई? आई करत हस तो। मोर जैसे नारी। तुंहर गांव में रहत हे अइसने नारी। अउ तोर जैसे मर्यादा पुरुषोत्तम राम। हाँ भैया। दोनों कोई रहिस भैया। तहान उहाँ कोन आथे जानथस? कोन आथे जी? रावण के बहिनी शूर्पणखा। वाह रे शूर्पणखा के बड़े भाई। रावण कस तो तोर खुदे मेछा हे। मोरे हे जी। मोरे हे जी। सुनत हस भैया? हाँ। जैसे शूर्पणखा हाँ। राम जी ला देखथे, हाँ। तहन का कथे जानथस? अरे का कथे भैया? हाँ, देखा है पहली बार साजन के आँखों में। देखत हो दादी दी भैया हो, अरे अतका सुग्घर बात ला बताइस त मैं अड़हा समझ नहीं पात रहेंव। अरे ये तीन हाजी, अरे सुनत हस जयनाथ भाई? हाँ भैया। अरे इही ला कहे गे जी, उल्टा नाम जपत जग जाना। जाना। वाल्मीकि भए ब्रह्म समाना। हाँ भैया। फेर सुनत हस जी? हाँ। अरे तुलसीदास तो मस्त सीधा साधा रचना करे। अरे मैं घुमाए फिरा के का जरूरत हे? अरे भैया, हाँ? वो सीधा साधा रचना करे रहिसे। हाँ भैया। लेकिन हम टीकाकार हैं, हम अपने हिसाब से रामायण बताते हैं। हाँ भैया, आजकल के टीकाकार मन ला देखबे, सब अपन अपन हिसाब से घलो रामायण बता देथे, लेकिन वहू टीका हमरेच बर आय जी। हाँ भैया। फेर सुनत हस जयनाथ भाई, अरे धन्य हमर भाग, जे छत्तीसगढ़ के कोरा म जन्मे हन। जन्मे हन भैया। अरे सुनत हस जयनाथ भाई, हाँ। अरे धन्य हमर भाग, जे छत्तीसगढ़ के कोरा म जन्मे हन। जन्मे हन जी। अरे इही ला कहे गे अविनाश भाई। का कथे? मर के देवलोक झन जातेंव। जातेंव। ना कहूँ जनम झन पातेंव। पातेंव। ये मोर छत्तीसगढ़ ला छाँव करे बर मैं छानी बन जातेंव। हाँ भैया। अरे धरती मैया ला छाँव करे बर मैं छानी बन जातेंव। हाँ जी। अरे इही ला कहे गे अविनाश भाई। का कथे? अरे देख, हमर जहुरिया कतका नीक लागत हे। नीक लागत हे। अउ ये चारों कोती देख, ये छत्तीसगढ़ कतका प्रीत लागत हे। प्रीत लागत हे। कोयली कूकत हे। कूकत हे। अरे मैना बोलत हे। बोलत हे। पड़की परेवना मन ह अजी झुमर झुमर के ये छत्तीसगढ़ के बखान करत हे जी। करत हे भैया। अरे इही ला कहे गे भैया। का कथे? कोयली कुहके मैना बोले, पड़की अउ परेवना झूमे। कोयली कुहके मैना बोले, पड़की अउ परेवना झूमे, गीत गाथे रे। गवई गाँव गजब नीक लागे रे, छत्तीसगढ़ हमर प्रीत लागे रे। गवई गाँव गजब नीक लागे रे, छत्तीसगढ़ हमर प्रीत लागे रे। कोयली कुहके मैना बोले, पड़की अउ परेवना झूमे। कोयली कुहके मैना बोले, पड़की अउ परेवना झूमे, गीत गाथे रे। गवई गाँव गजब नीक लागे रे, छत्तीसगढ़ हमर प्रीत लागे रे। गवई गाँव गजब नीक लागे रे, छत्तीसगढ़ हमर प्रीत लागे रे। स्वर्ग ले उतर के देवता अउ धामी। देवता अउ धामी भैया, देवता अउ धामी। स्वर्ग ले उतर के देवता अउ धामी। देवता अउ धामी भैया, देवता अउ धामी। चंदन कस लागे संगी मोर गाँव के माटी। चंदन कस लागे संगी मोर गाँव के माटी। पवन के पुरवैया बोले, महक मन के बगिया डोले। पवन के पुरवैया बोले, महक मन के बगिया डोले, गीत गाथे रे। गंवई गाँव गजब नीक लागे रे, छत्तीसगढ़ हमर पुनीत लागे रे। गंवई गाँव गजब नीक लागे रे, छत्तीसगढ़ हमर पुनीत लागे रे। कोयल कुहुक मैना बोले, पड़की अउ परेवना झूमे। कोयल कुहुक मैना बोले, पड़की अउ परेवना झूमे, गीत गाथे। गंवई गाँव गजब नीक लागे रे, छत्तीसगढ़ हमर पुनीत लागे रे। गंवई गाँव गजब नीक लागे रे, छत्तीसगढ़ हमर पुनीत लागे रे। गंवई गाँव गजब नीक लागे रे, छत्तीसगढ़ हमर पुनीत लागे रे। अरे सुनत हस अविनाश भाई? हाँ भैया। अरे देख, अरे कतका सुग्घर लगत हे हमर ये गाँव हा। सुग्घर हे भैया। फेर सुनत हस अविनाश भाई? हाँ। अरे इही गाँव में त हमर दीदी घलो आहे का जी? आहे तो भैया। इही गाँव में हे ना? हाँ जी। त चल ना, अरे देरी काबर करथन, हमर दीदी ल चिल्ला के देखथन। हाँ भैया। ले ठीक हे भैया। आबे आबे वो। आबे आबे वो। आबे वो। आबे आबे। आबे आबे। आबे आबे। आ जाही धनी, आ जाही धनी मोरे आही। आवत हे भैया, आवत हे। हाँ भैया। जी भर के देखत रहिहौं धनी ला निहार। आ जाही धनी मोरे आही परदेस ले। जी भर के देखत रहिहौं धनी ला निहार के। ओ, जी भर के देखत रहिहौं धनी ला निहार के। आ जाही धनी मोरे आही परदेस। जी भर के देखत रहिहौं धनी ला निहार के। ओ, जी भर के देखत रहिहौं जोड़ी ला निहार के। ये तोरे दादा ला धर के जा, ये मन गावन लागे लागे। ये तोरे दादा ला धर के जा, ये मन गावन लागे लागे। अरे कस रे, अरे अतका पंडवानी सुने हों, सब में गदा ल धर के कथस, त ददा ल धर के कथस रे। ले देखे भैला ला, मैं बने गदा ला कहत हों, त ये ददा ला कहत हे। वाह। तेकर ले देखत हो बहिनी हो, मैं एतेक सुघर पंडवानी कभू नइ सुने रहेंव या। ए दे करमतरा गांव में महाउत्सव में आ हों, त एतेक सुघर पंडवानी ला सुनत हों या। अई कहाँ के रहइया ए, अउ कहाँ जावत हे? एक भाखा जाके बुलावन दे या। अई ए गा। अरे ये भाई। का भैया? ये माईलोगन हे ते मोला भुलाथे का जी? हट! ले देखत हस खसवाहा गतर के ला। इहाँ के दिन के नहा हे के नी नहा हे कोन जन। अउ कइसे कथे? मोला बुलाथे कथे। हाँ जी। एकर ले स्मार्ट तो मिही दिखत हों। वाह रे मोर संजय दत्त। अरे भैया। काय जी? वो तोला नी बुलाथे जी। का भैया? वो मोला बुलाथे। तोला बुलाथे? हाँ जी। त ले भैया तिही जा। मोला कहे का वो? आई हव गा। आई आ तो, आ तो, आ तो। का हे, का हे, का? आई, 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 कइसे करथे गा? ये दई, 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 आई, दई। कइसे लगाथे गा? ये पालवो। आई, अभी अभी बने लागिस हे गा। एक कन गोड़ ला घलो वो। अभी कइसे लागत हे गा? मोला अइसे लगाथे। कइसे लगाथे गा? के हमर घर के बाई हाथ गोड़ ला दबात तइसे लगाथे। अरे रोगहा दोगला, कइसे लागत गा कहि कहाथस? त हमर घर बाई ह गोड़ हाथ ला चपकत हे तइसे लागत हे कहि कहाथस? का मोर आदमी नहीं का? त मैं जानत हों का? मैं जानत हों का करत हस? तोर बहुत रे खंगे झरा रे में सर्रा। हम खंगे। का खंगे रे? मोर गुड्डू के मम्मी खंगे हे। गुड्डू के मम्मी खंगे करत हस? ते तो बे होबे, होबे रे। हाँ, होबो, होबो, होबो। भगवान दिही ते एक झन का, वो चार चार झन हो जाबो। जा, हो जा, हो जा, जा। तोला देखत भले देखत हों। अउ नी देख सकस ते हाथ लमा ले। हाथ ला लमा ले करत हस। कस गा? का? अई तोर आवाज पहचाने असन लगथे। तैं कनेरी वाले डाकेस हरस का रे? अरे हव, मैं कनेरी वाले डाकेस हरों। अई मोला नी चिन्हत हस? नहीं चिन्हत हों। मैं कारू टोला वाले तोर दीदी तांव रे। कारू टोला वाले दीदी? अई हव गा। अरे पाँव परत हों दीदी, पाँव परत हों। खुशी रह भाई। कस डाकेस? काय? तोर सन में लेड़गू असन आहे ते कोन होही कथों गा? अरे दीदी, हाँ? ये सीता गोटाय वाले अविनाश ताय वो। अई, अई ते सीता खूंटा वाले अविनाश हरस का रे? नहीं, मैं तोर मइनसे हूँ वो। हत रे दोगला, मोला नी चिन्हत हस रे। मैं कारू टोला वाले तोर दीदी महाराज टीम पाउडर रे। दे दे वो। काला रे? दे दे वो। काला? दे दे वो। हत रे भकला, वइसा नहीं कहा रे। तो? अई दीदी कथों दीदी रे। अरे पाँव परत हों दीदी। खुशी रह भाई। मसूर पाक। सुनत हस दीदी? अई काय गा? ते एकदम मुंह ल ढांक के आए न दीदी। हाँ। त मैं तोला नी पहचान पात रहेंव दीदी। कइसे गा? सुनत हस दीदी? काय? अब कभू आबे ना वो। अई हव गा। त बने भंग भंग ले उघार के आबे दीदी। अई मोड़ ला दीदी। अई सुनत हस भाई? हाँ दीदी। मैं माई लोगन के जात हों गा। हाँ दीदी। अई ससुरार के गली खोर में रेंगबे त मुड़ी कान ला ढांक के रेंगे ल पड़थे भाई। दीदी, काय? वो तो ससुरार के बात हे दीदी। हव गा। अभी हमन दोनों भाई हवन ना। हाँ। देख कर मुड़ ला उघार ले देखत हों। अई देखे गा। दीदी। काय? का बात हे? तोर चेहरा म अतका उदासी? अई मोर दुख ला मैं जानहूँ भाई। का दुख ला दीदी? काला जानहू गा? अरे का दुख ला? अरे हमू मन ला बताते त हमू मन जान डारते। सुनत हस डाकेस? हाँ दीदी। तोर भांटो गे कमाए बर बम्बई गा। हाँ वो। ए दे हमर गाँव में महाउत्सव के तोर भांटो ल 15 दिन होगे फोन ला लगाथों गा। हाँ दीदी। तोर भांटो के सोर न खबर, ओकरे चिंता के फिकर में मैं ह मन मन गुनत घर में बइठे रहेंव भाई। दीदी, काय? ते चिंता फिकर झन कर। अई काबर रे? अभी हमन दोनों भाई हाबन ना। अई हाँ। त एक झन ला जमा लेते कथों। अरे दोगला, बने बात ला बतात हों कथों, रंग रंग के गोठियाथस रे। दीदी, काय? ते मोर बात ला नी समझे दीदी। अई समझाबे त बात हे भाई। हमन दोनों भाई हवन ना। हाँ। त एक झन भांटो ल खोजे बर जातिस। अई। अउ एक झन घर में रतिस कथों दीदी। कहत रेहेंव गा। हाँ दीदी। कहाँ शहर नगर में तोर भांटो ला खोजत रबो गा? हाँ दीदी। तुमन दोनों भाई मोला साथ देतेव, माँ दुर्गा के मंदिर में जातेन, पूजा याचना करतेन, त तोर भांटो घर में आ जातिस डाकेस। हाँ दीदी। अई सुनत हस डाकेस? हाँ दीदी। अई सुनत हस अविनाश? हाँ दीदी। आ जाही धनी मोरे आही पारी। जी भर के देखत रहिहूँ धनी ला निहार। आ जाही धनी मोर आही परदेस ले, जी भर के देखत रहिहूँ धनी ला निहार के। ओ, जी भर के देखत रहिहूँ धनी ला निहार के। भर के देखत रहिहौं, धनी ला निहार के। आजा ही रानी मोर आही परदेस में, जी भर के देखत रहिहौं, धनी ला निहार के। ओ, जी भर के देखत रहिहौं, धनी ला निहार के। ओ, जी भर के देखत रहिहौं, धनी ला निहार के। सुनत हस दीदी? काय गा? तोर बहू फोन करे रहिस ओ, आई? घर डाहन बुलात हे। आई, घर डाहन बुलात हे? हाँ दीदी। आई, काली जुआर महा उत्सव हे भाई, देख लेथन, चल देते गा। ले ना दीदी, जात हों। आई, जाए बर जाबे। हाँ। फेर मोर भाई बहू ल जोहार भेंट कहि देबे गा। जरूर कहूँ दीदी, ले पाँव परत हों दीदी। खुशी रह भाई, जल्दी से आबे अभी ना।